धर्मेस तैयस और पद्दा खेत पद्दा नू होरमारिन जगबाना गे प्रयास नना लगदस। से ले नमन बबस की संगे संगे चलना रई। और जे भी 2 मार्च की नम्है सिरासिता की यात्रा रई, अइय्या होरमारिन दौलती तो भाग होना रई। और जेते भी पढ़ा लिखो खतर रअनर या नेखा भी दुख तकलीफ रई, और 2 मार्च के सिरासिता नू कालर की अपन दुख बिपत्तिन अइय्या तेंगना की प्रयास नना रई। हे भाई बगरो, इन्ना बाबा एका लेखे नमन जगबआ लगदस।